जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सब कैसे हो? बने बने हो ना? मैं गुंजन वर्मा, मोर यूट्यूब चैनल में स्वागत है संगवारी हो। त हमन एदे आज काय करत हन? कट्टा तौलत हन। हाँ, धान, धान तौलत हन। धान तौलत। एदे ओतना हा अतना तौल डरेन संगवारी हो। त एदे अभी अउ बचे हे, एदे अउ परछी म अउ हवे अतना सारा। एदे बहुत सारा रखाए हे ओदे, देख सकथो आप मन ह। एदे, एदे खड़े हे। के किलो हस? 40 अउ 7। 40 अउ 7, 40 किलो 700 ग्राम। घोर बेइज्जती। घोर बेइज्जती। कोई इज्जत नहीं है का मोर तो यहाँ। एदे अभी हमन थोड़ा कन थक गेन संगवारी हो, त हमन एक कन आराम करत हन। रेस्ट आओ। एदे त में ह एदे ना, फूल हवे मस्त एदे। तलगस में हल्दी सुखो देथों गा। दागा सुखो ते हाँ। 40 किलो 700 ग्राम। जय जोहार। वर्षा नहीं है जो? नहीं गा, 47 किलो है, त भौजी ल केहेन आई निच्चट थोथवी है बकरी हा। ये देख ले, मोर में 43। दिखा। हाँ। हैं? हव। देख ना। हव, हवस ना। अब 30 अउ 9। बाबू, कैसे मोर ले कम हे वो? गऊ 40 किलो नहीं है। हाँ। सही में? 43 तो हाँ। हाँ। 39 हे रे बैरी। कैसे वो खाए पिए नहीं देव का मोर बाबू ल, वो दुबला पतला हो गए हे। नहीं देवन। ए संगवारी हो, मोर भाभी हल्दी सुखोथे। ए दे संगवारी हो, एला शादी बर, एला चुपरही भाभी हा, ऊपर से नीचे के जात ले, जतना दूर ओकर शरीर हे, ओतका भाई। ए दे। तुमन ए ब्लॉग म नया नया देखत हो संगवारी हो, त ए मोर ननद ह इहाँ नहीं रहय। विदेश में रहिथे। बाहर में रहिथे, जैसे कि अमेरिका। तुमन पहली घाव देखत हो वीडियो में। देख डरे हो का? बंद करो। काबर बंद करबे? तो आप मन मोर वीडियो ला देखू, लाइक करहू और सब्सक्राइब और कमेंट भी करहू। नान तक तो हवस, मोर अतका बन नहीं है। तर ये दे। बाउनी नहीं ते। का करबे बहिनी, हाइट नहीं है। नान चक गोन, नान चक चप्पल, नान चक। मैं के किलो देखबे? ते ह 43 किलो है। 43 है। बाबू के 2 किलो झटक डरे हस। हाँ। संगवारी हो, तब मैं ह ना बेसन आटा ला घोरहूँ। संगवारी हो, मैं ह पिसान ला घोरत हूँ भज्जा बनाए बर। ये दे, थोड़ा कम होही तइसे लगथे, तो डाले लगी। मोरो बर चार ठन वो। तोरो बर? बस चारे ठन खाबे? ताओ। ऐ, कतेक ला खाबे? देख नहीं। ज्यादा में झाड़थे किथे दादा। बेसन पिसान के बाद। रात दिन दौड़हू सेप्टिक डहर। एदे त एक कन कम होगे संगवारी हो, एमे अउ आटा डालहूँ, पिसान डालहूँ, एदे। कम के बहाना लगात, मोर बर डारत हे। हाँ, एकरो बर बिचारी बर रखे लगही। त महू सगा लइका ताव। हाँ, हमार सगा हे आज। तो थोड़ा पार्टी करत हन भज्जा के। ए ले। ए ले। एमे नमक, मिर्चा त नहीं डालूं, खैर हरा मिर्चा डाले हूँ त। एमे नमक और सोडा भर डालूं, हल्का से हल्दी। आप मन डालथो त नहीं डालो, पता नहीं संगवारी हो त, लेकिन मैं हा हल्दी डालथों। ये दे। जोर से बोल ना, घर्री कस बोल। आई, ये दे, जोर से बोला थोड़ा ही। ये दे, अब हल्दी और नमक डालहूँ मैं। अब बाद में सोडा डालहूँ, अभी नहीं डालो सोडा। हो गया? कर रोइसे, माँ बिचारी गिरिस, टूरा रोइसे। ये दे, अभी मैं हा सोडा डालहूँ। तुमन डालथो त नहीं डालो, बता दो संगवारी हो। अब तुमन हा डालथो त नहीं डालो, त नहीं जानो भाई, लेकिन हमन डालथन। कमेंट करके बताहू संगवारी हो, कौन कौन सोडा डालथो तेला। नहीं करहू, जबरदस्ती कमेंट करे लगही। एमा लगभग 100 ग्राम डालना चाहिए। 100 ग्राम। 100 ग्राम ला खा मत। ये दे। ये दे। निहारिका, बैठ। Hi guys. तो परिचय बता दे दादू। तो परिचय बता। कहाँ रहिथस? बरहापुर। हाँ, बता दे संगवारी मन ला, बता दे। बरहापुर में रहिथों। ए मोर भांचा ए संगवारी हो, त अभी छुट्टी हे ना स्कूल के, त अभी आए हवे हा। ये दे अपन भाई खेलाए बर। ऐसे कर दे। बता दे दादू, कहाँ रहिथस, कौन सा स्कूल में पढ़थस, तो नाम बता दे। भावेश वर्मा। जोर से बोल थोड़ा। भावेश वर्मा। हाँ, कौन से स्कूल में पढ़थस? स्काई इंटरनेशनल स्कूल धमधा। बहुत बड़े स्कूल में पढ़थे संगवारी हो, इंग्लिश मीडियम हरे, पूरा इंग्लिश से हरे। ए दे। अब मैं हा ये दे, अबे प्याज संगवारी हो घोर के रखे हों ना, ओला भींगी करके। अब प्याज काटबो न दादू, भज्जा खाबे ना दादू? हाँ। मोर भांचा के फेवरेट हरे वो भज्जा हा। आई, त बनात हों दादू बर। अई हा कहाँ चल दिस? हँसिया हा। उही मेर ला देख ना। ए दादू, त प्याज ह मोर एकदम दुश्मन हे संगवारी हो, लेकिन का करों, मुँह छीले लगी। हाँ, फ्रिज ऊपर हे। तुमन कामे काटो गुड़िया? हमन पैसुल वाले। पैछुल में काट, महूँ ल नी आत रहिस ओ शुरू शुरू। अब ये दे, अब हम पैछुल में काटत रहे। त तोर मइके नी ला लेतेस, पैसुल ला काटहूँ कहिके। एके ठा रहिस बहिनी, तहू मन हा। मन ला हँसिया सिखो देतेस। उहू मन ला नी आए हँसिया में काटे ला। ये दे। तब ये हा कुरकुरा गे। अब एला डालहूँ संगवारी हो, ये दे। एमे, ये दे अब ना धनिया काटहूँ। एकदम मस्त धनिया मन हे, हरा भरा। क्या बड़े बड़े ही मस्त ये धनिया, ये दे, देख सकते हो आप मन, मस्त धनिया दे। ये दे संगवारी हो, अब थोड़ा देर में मिलहूँ, बाय बाय। बोल। देखो संगवारी हो, चटनी एकदम मस्त ललचा दे तुमन। काकर मुँह पानी आगे बताओ। कमेंट करके। कमेंट करके बताओ। ए, हाँ तो। चटनी के साथ भजिया अच्छा लगथे ना भवानी? एक तरफा। उंगली चबा जाथे। चाट चाट के खाही संगवारी हो, ये मन हा सब, लइका मन हा। ओहू तो शामिल हस। बना बना कहा। संगवारी हो, देखो दीदी कतना मेहनत से चटनी बनाथे, एक तरफा बनाथे, बहुत मजा आ जाथे। तहू मन ला खाना है त आ जाओ, नहीं पूरही, एक कराही है तहू हा धस जाथे। बाय कर दे बेटा। हेलो कह दे। Hello. How are you? I am fine, thank you. अच्छा। की ना रे? देखो संगवारी हो, मस्त से डांस कराथे। गिटार बजाथे। एक तरफा है वो, काली दुबारा बनाबे। रोज रोज नहीं मिठाई रे। खाना है तो बना जाओ। ए दा अचानक से बनाबे ना। बना है, भाभी बना है भजिया। त मिठाथे, रोज रोज के थोड़े मिठाथे दे। खाए नहीं संगवारी हो। काबर कि प्याज पर आंसू निकले रिहिस, पोछे नहीं रिहिस। देख ना कतना खावत बेचारा, पूरा चटा गे हे। ये देख, सब लोग चाट चाट के खा डले हे। देख सकथो संगवारी हो, एकर मुंह में नहीं अमावत, अतना खवई खावत हे। ए दे संगवारी हो, मैं तुमन ला भजिया बना दिखाए नहीं हो, काबर लाइन गोल हो गे रिहिस हे, ओकर कारण नहीं बना हो। त देख सकथो, ए दे भजिया, ए दे सिरा गे संगवारी हो, सब झन खा मैं भी खाऊंगी। अब ये दे एक झन बचे हे, एकरे भर भर, ये दे, देख, हाँ, सब पूरा पड़े हे संगवारी हो, ये देख सकथो आप मन, पूरा बर्तन मन हे। ये दे स्पेशली चटनी वाली। एक नंबर लगिस यार। हम खाबो। ये दे, हाँ, दादू अउ खाहूं। मैं भावेश खाबो। चला। अच्छा। अब ये दे भात ह पकत हे, भात वही तो धरे हे, डंडा हे। ले ना, मोला मत देख, बड़ मोटी दिख। ए दे। तो आप मन ला वीडियो कैसे लगे, सही संगवारी बताओ। लाइक और सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो आज के वीडियो यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।